त संगवारी हो, गन्ना बेचने वाला आए, मतलब गन्ना रस बेचने वाला आए हवय, त अम्मा जहाँ लेके लाबे, अइसे कहिस हवय। अउ सख्त, मतलब बोले हवय कि एकदम ना चीख के लेबे, मीठ रही तभे लेबे, अइसे कहिके ना मोला बोले हवय। त चलो, ओखर आदेश के पालन करथन, चीख चुखा के मैं ले हूँ। तो संगवारी हो, चलो मैं कैमरा ला मोर बेटा ल दे देथंव, ओह शूट करही। तो ओला ठीक से शूट करे नहीं आवा, तो थोड़ा एडजस्ट कर लेहव अभी। वो अलवा जलवा जैसने पाथे तैसने शूट कर देथे। का चीज में ले हो? धान में, पैसा में? पैसा ले। पहले दे दिए, चिखना है। बिल्कुल। आओ भैया, खुला है दुकान होती। गिलास में खुला है ना? हाँ। डिस्पोजल ना? हाँ, हाँ। सुबह सुबह मॉर्निंग। उसको तो मैं डाल दूंगा भैया। एम नहीं आही का 3 लीटर? छोटे लाड रहे का? नहीं है। दो ही कर दे भाई ये। ठीक। ओकर डाल देना थोड़े से। और गंजियो भर जे है। इसके भर जे है भैया। संगवारी हो, ये दे मैं लाड रहे हूँ गन्ना रस। तो मतलब एक गंजी लिए हूँ, छोटे से गंजी है, 2 लीटर रहिस हवय एमा। तो अम्मा ना मतलब 2-4 दिन के बोलत रहिस हे गन्ना रस वाले, एती वाली गुजरत रहिस ना, गन्ना रस ले लो, गन्ना रस ले लो कहिके। तो लेते हो इसी की कहत रहिस हवय, लेकिन ना हमर नीचे जावत नहीं ना, वो बहुत जगह रहिस हे। तो आज का होइस हे कि बाबू भी नीचे में रहिस हवय, तो बेचारा हर रोकवाइस हवय गन्ना रस वाले ला। अब आके हमन ला फिर बताइस हवय गन्ना रस वाला आए हे इसी कहिके। तो मैं गे हूँ संगवारी हो, तो हमन ना एखर का बनाबो, हमन हा एखर कतरा बनाबो अउ ऐसे ही पीबो भी, मतलब जेन जेन ला पीना है। मैं तो चीखे हूँ तो पी रहे हूँ, आप मन देखे भी हव या फिर शायद शूट नहीं कर पाए हमर बेटा ह, चीखे हूँ तेन समय ला। तो चीखे हूँ तो मतलब एक गिलास बेचारा दिस हवय, तेला पिए हूँ, एक गिलास ला रखे भी हूँ। मतलब कतको झन नींबू रस डाल के पीथे ना, वो वाला मोला पसंद नहीं आए, अजीब से लगे लगथे मोला। और इसमें नॉर्मल ही पसंद आथे। तो संगवारी हो, ऐसा ठंडा के दिन में कौन कौन गन्ना रस ले हव, कमेंट करके जरूर बताहा। और ठंडा के दिन में हमन तो हर साल लेथन भाई। अब एखर बनही, मतलब ना चावल आटा डाल के ना हमन एखर कतरा बनाबो, मतलब एक प्रकार से हलवा बोल ना, मतलब जेन मैं जानत हूँ तो हलवा होही शायद, मोला ठीक से नाम पता नहीं, और का बोलथे, हमन बोलथन कतरा हमर भाषा में, हमर कोती। तो चावल आटा डाल के मस्त ही बनाथे संगवारी हो, गुड़ उड़ शक्कर वक्कर डाल के मीठा वाला स्वादिष्ट मस्त लगथे। लेकिन मोला नहीं लगत, मैं नहीं खाऊँ, मैं इसलिए पी लेथूँ, घर के मन ह खाथे संगवारी हो। तो कौन कौन ऐसा लेट रहे हो और गन्ना रस और कतरा बना के खा रहे हो, कमेंट करके बताओ संगवारी हो। तो डबल ड्यूटी लगे हवय, मतलब आज नहीं, ये रोज लगथे। ये तरफ देख सकत हो, मैं खाना बनाए के तैयारी करत हूँ, अउ एती बर ना बाबू मतलब पढ़ात हूँ। मोर पास ना स्पेशल टाइम नहीं है कि जेला निकाल के मैं यहाँ एला पढ़ा सकूँ, आखिर मैं पढ़ाई में अलग से टाइम निकाल सकूँ। तो मैं का करत हूँ, खाना बनाए के टाइम में किचन में ही बुला लेत हूँ और किचन में ही पढ़ाई करत हूँ। एक ठो पेन तो दे दे, एक ठो दे, दोनों पेन तो सही। बॉल पेन। दे हाँ। Ball pen. Ball pen. ये भी पेन दिखत ना, ये फाउंटेन पेन, अलग अलग पेन है, ओकर बारे में बता दिए। ये मतलब अभी स्टेशनरी सामान के नाम याद करत है, पढ़त है, मतलब स्कूल में पूछे जाथे ना बच्चे मन में अलग अलग क्वेश्चन, और प्रेयर के टाइम खैर स्कूल में ना ऐसे होथे कि कुछ अलग चीज बच्चा मन में सवाल करना थे, तो वो सब सीखे वाले जनरल नॉलेज लेवत हवे। हैं? हाइलाइटर। हाइलाइटर, फॉलो पेन। तो संगवारी हो, चलो ब्लॉग में बने रहो आज के। अभी सुबह सुबह के समय हरे, अभी 8 बजत हवे, तो मैं खाना बनाए के तैयारी लगे हूँ। सब्जी में का आज बनात हूँ, आज मैं सेमी साग और आलू बनात हूँ। ये है क्लिप बोर्ड, पेपर में जो रखथे ना वो, तो ये है ना, मतलब थोड़ा सा पढ़े लगथे, मन पूछे बर बुलाथे, जेकर वजह से मैं किचन में बैठा के बनात हूँ। बहुत नहीं, ये चटनी नहीं आती, ये जैसे ते वैसे पेपर रख सकता, और जैसे तवा तवा में होते ऊपर आ जाते, माँ हो जाती है। अच्छा। तेल वाले। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो छत्तीसगढ़ी भाषा में। तो आप मन अभी तक चैनल सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब जरूर कर लो और वीडियो ला लाइक कर दो। इसने वीडियो देखे बर मिलत रही, सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। चलो ब्लॉग में बने रहो। हाँ, चीख के देख, पानी मिला है उनका। नहीं मिला दिया। हैं? बढ़िया है। मोला ठीक लगिस हे। बढ़िया। पहली भूंजो चाउर ला। हाँ। पिसान ला। पिसान ला भूंज के रस ला डाल दे, तो चूर दे। पीस के लौंग इलायची, इलायची। और दूध डाल दे। हैं? दूध। हाँ, बस। संगवारी हो, मस्त ये तरफ मैं घी में भूंजने वाला हूँ चावल के आटा ला। तो यहाँ पर मैं ले हवा 2 चम्मच चावल के आटा, मतलब ये है लगभग 2 कटोरी कस होही संगवारी हो। तेला हल्का से ना गुनगुना और मतलब भूरा भूरा टाइप हो जी ना, तब तक मोला मस्त एला भूंज लेना है। ओखर बाद ना मैं एमा डालने वाला हवा, एदे जो गन्ना के रस ल लिए रहे हव, ओला छान के डालत हव संगवारी हो। छानत काबर हव, काबर कि ये ना, एमा ना गन्ना के ना एहे आके रथे संगवारी हो, कचड़ा उचड़ा, तेन ह ना हमर छन्नी म रुक जथे। देख सकत हव कतका सारा कचड़ा रुके हे संगवारी हो, अगर छानते नहीं तो ओहू म चल देतिस। तो संगवारी हो, हमर एहे बन गे हवय कतरा ह। तो ये तरफ मैं है ना थाली में लगा ले हव घीव। घीव लगाए से का होथे कि हमर कतरा है ना थाली में चिपके नहीं, आसानी से निकल जथे और घीव के फ्लेवर भी आ जथे। मस्त गरम गरम रहिथे तो हमर कतरा म ही चल देथे संगवारी हो। तो ये तरफ मस्त बन गे हे, देख सकत हो। अब मैं का का डाले हव तेला साइड में दिखा देथव संगवारी हो, आप मन देख के समझ जाओ का का डाले हव एमा। तो मस्त बने हवय एहा, अउ एदे अम्मा ह निकालत हवय, मदद करत हवय मोर संगवारी हो। तो एला ना हमन ठंडा कर लेबो, लगभग आधा घंटा में एहा ठंडा हो जही। तो चलो संगवारी हो, एला मैं फैला लेथव, ओखर बाद काटव ना तो वहू वाला देखाहूँ। एला मैं ना कट करके पीस बनाहूँ छोटे छोटे संगवारी हो। तो एला ऐसे से हल्का से टैप टैप कर देबे ना तो बीच में बबल बन जथे, वह नहीं बने संगवारी हो। तो ऐसे हिला डुला के बराबर एला कर लेथव। वैसे अच्छा से तो बराबर नहीं होइस हे मोर से। तो अभी 20 मिनट होए हवय, अभी बाद में अउ ठंडा करबो तो जमही। फिर भी मैं काट दे रहिथव ऐसे में अलग अलग मस्त पीस जमही संगवारी हो। संगवारी हो, मोर शादी होए ना मतलब 7-8 साल हो गए और फर्स्ट टाइम मैं है ना ये कतरा बनाए हवा, मतलब एको बार नहीं बनाए रहे हव, मस्त बने हे, देख सकत हो। मतलब ये अभी जमे नहीं है भाई, मतलब 10-15 मिनट लगही जमे बर, लेकिन हल्का हल्का ना जमना स्टार्ट हो गए हवय। ये 15 से 20 मिनट मस्त जम जही। और ये तरफ के ना चिखिस हवय अम्मा हा, तो मस्त हवय, मीठा ठीक बनाए हे, जैसे कि बोलिस हे बनाबे तभी तो सीखबे, ऐसे कि बोलिस तो मैं बनाए हव आज के ला। तो संगवारी हो, आप मन कैसे बनात हव, कमेंट करके बताहा। और एक बार फिर से याद दिलाना चाहत हव, अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब जरूर कर दो, वीडियो ला लाइक कर दो। और ऐसने वीडियो देखे बर होही तो बेल आइकन ला ऑल पर प्रेस कर दो, ताकि जब भी मैं वीडियो बनाऊँ सबसे पहले आप मन के पास पहुँच जाही। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यही खत्म करथन, मिलबो फिर एक नया ब्लॉग में।